Bismillahir Rahmanir Rahim. I am Professor Muhammad Tayyib Iqbal, your English teacher. We have already started lesson number 8, the Gulistan of Sadi, and have completed first two parables. And now we are going to study third parable. A king fell seriously ill, and all hopes of his recovery vanished. एक बादशाह शदीद बीमार हो गया और उसकी सेहत याबी की तमाम उम्मीदें दम तोड़ गईं. The more the disease was cured, the more it became painful. जितना ज्यादा उस बीमारी का इलाज किया जाता, उतनी ज्यादा ये बिगड़ जाती. एक बादशाह शदीद बीमार पड़ गया और उसकी बहाली सेहत की तमाम उम्मीदें दम तोड़ गईं. जितना ज्यादा उस बीमारी का इलाज किया जाता, वो उतना ज्यादा बीमार हो जाता. At last, the physicians agreed that his disease could not be cured except by means of bile of a person endued with certain qualities. बिलाखिर the physicians, तबीब, मुआलिज, इलाज करने वाले, agreed, मुत्तफिक हो गए that his disease could not be cured, कि ये बीमारी, इसका इलाज नहीं किया जा सकता, except सिवाय by means of bile, सिवाय जिगर की रतूबत के जरिए, जिगर में से निकलने वाला एक खास लिक्विड, सिक्रीशन कह लीजिए आप, of a person endued with certain qualities, यानी किसी भी आम शख्स की जिगर की रतूबत के जरिए नहीं, एक ऐसा शख्स बताया गया उन मुआलिजीन ने कि ऐसी ऐसी खसूसियात उस शख्स में होंगी, उस शख्स के जिगर के जरिए इस बादशाह का इलाज किया जा सकता है. यानी एक बहुत ही अजीब किस्म का इलाज पेश किया गया. बिल आखिर मुआलिज मुत्तफिक हुए कि इस बीमारी का इलाज नहीं किया जा सकता सिवाय ऐसे शख्स के जिगर की रतूबत के जरिए जो खास खूबियों का मालिक हो. Orders were issued to search for an individual of this kind. अहकामात जारी हो गए कि इस किस्म के शख्स की तलाश की जाए. इंडिविजुअल कहते हैं इनफरादी वाहिद शख्स. इस तरह के किसी इनफरादी शख्स की तलाश के अहकामात जारी हुए. A son of a farmer was discovered to possess the qualities mentioned by the doctors. एक किसान का बेटा दरियाफ्त हुआ जिसमें वो तमाम खूबियां मौजूद थीं जो उन डॉक्टर्स ने, मुआलिजीन ने बताई थीं. एक किसान का बेटा पाया गया जो उन तमाम खूबियों का हामिल था जो उन डॉक्टर्स ने कही थीं. The king summoned the father and mother of the boy. बादशाह ने उस लड़के के वालिद और वालदा को बुलाया, whose consent, जिनकी consent मर्जी, he got by giving them a huge amount of wealth. जिनकी consent रजामंदी उसने, बादशाह ने बहुत भारी दौलत देकर हासिल कर ली. यानी बादशाह ने उस लड़के के माँ बाप को बहुत सारी दौलत दी और उस लड़के की जिंदगी खरीद ली. बादशाह ने उस लड़के के वालिद और वालदा को बुलाया जिनकी रजामंदी बहुत बड़ी रकम देकर हासिल कर ली गई. The Qazi issued a decree to shed the blood of a person for the health of the king. काजी ने हुक्म जारी किया कि बादशाह की सेहत के लिए एक शख्स का खून बहा दिया जाए, यानी उस शख्स को ज़िबा कर दिया जाए. डिक्री का मतलब होता है हुक्म देना, ऑर्डर, फरमान. The boy was brought to the altar and the executioner was directed to slaughter the boy. उस लड़के को brought to the altar, कुर्बान गाह लाया गया और एग्जीक्यूशनर, ऑफिशियल किलर, उस जल्लाद को हुक्म हुआ कि उस लड़के को ज़िबा कर दे. उस लड़के को कुर्बान गाह लाया गया और जल्लाद को हुक्म दिया गया कि उस लड़के को ज़िबा कर दे. When all was ready, the boy looked toward the sky and smiled. जब सब कुछ तैयार था तो लड़के ने आसमान की तरफ निगाह उठाई और मुस्कुराया. जब सब कुछ तैयार था तो लड़के ने आसमान की तरफ देखा और मुस्कुराया.
Why do you laugh in such a position? The king asked. बादशाह को ये बात बड़ी अजीब लगी, तो बादशाह ने पूछा, तुम ऐसी सूरत हाल में भी क्यों मुस्कुराते हो? यानी हम तुम्हें ज़िबा करने लगे और तुम हंस रहे हो। बादशाह ने पूछा, तुम इस हालत में भी क्यों मुस्कुराते हो? A son looks to the affection of his parents, said the boy. एक लड़का अपने माँ बाप की, यानी वो मुराद ये लड़के ने, अब उसके पास हाल तो कोई भी नहीं था, भाग तो सकता नहीं था क्योंकि उसकी जिंदगी बादशाह ने खरीद ली थी, तो उसके पास लॉजिकल वे में बादशाह को कन्विंस करने के अलावा कोई हल ना था। तो इसलिए उसने कहा, एक बेटा अपने माँ बाप की शफकत से उम्मीद लगाता है, यानी अगर औलाद पर कोई मसला आ जाए तो औलाद वो बेटा उम्मीद करता है कि माँ बाप उस मसले को हल करेंगे। एक बेटा अपने वालिदैन से शफकत की उम्मीद रखता है। If they fail, और अगर वो नाकाम हो जाए, they are expected to bring the case before the qazi to seek justice. अगर वो नाकाम हो जाए अपने बच्चों को सुकून दिलाने में, कामयाबी दिलाने में या किसी मुसीबत से बचाने में, अगर वो नाकाम हो जाएं तो उनसे तवक्को की जाती है कि वो इंसाफ के हुसूल के लिए काजी साहिब से राब्ता करें। बट इन द प्रेजेंट केस, लेकिन इस मौजूदा मसले में, द पेरेंट्स हैव अग्रीड टू गेट माय ब्लडशेड फॉर द ट्रैश ऑफ दिस वर्ल्ड। लेकिन इस मौजूदा वाक़े में वालिदैन दुनिया की गंदगी की खातिर, ट्रैश ऑफ द वर्ल्ड, गंदगी, कूड़ा करकट, घटिया माल, दुनिया की गंदगी की खातिर मेरा खून बहाने पर रजामंद हो गए हैं। लेकिन इस मौजूदा वाक़े में मेरे वालिदैन दुनिया की गंदगी की खातिर मेरा खून बहाने पर रजामंद हो गए हैं। द काजी हैज इशूड अ डिक्री टू किल मी, और काजी ने हुक्म दे दिया है कि मुझे कत्ल कर दिया जाए। द किंग थिंक्स he will recover his health only through my slaying, और बादशाह समझता है कि सिर्फ मुझे ही कत्ल करके उसकी जान बच जाएगी। And I see no other refuge beside God Almighty, और मेरे पास अल्लाह रब्बुल इज्जत के अलावा कोई दूसरी पनाह नहीं है। यानी बहुत लॉजिकल वे में उस लड़के ने अपना केस पेश किया। काजी ने मुझे कत्ल करने का हुक्म दे दिया है और बादशाह समझता है कि सिर्फ मुझे ज़िबा करके वो सेहतमंद हो जाएगा और मेरे पास सिवाय अल्लाह ताला के और कोई पनाह नहीं है। To whom shall I complain against your brutality? वो कहाँ खड़ा है? मक्तल गाह में। किसके सामने खड़ा है? बादशाह के सामने, और काजी भी मौजूद है, हर चीज तैयार उसे कत्ल करने के लिए, और उसे पता है कि कुछ ही देर में उसको कत्ल कर दिया जाएगा। लेकिन वो आखिरी उम्मीद अपने रब से लगाता है, और जिसको अल्लाह ताला बचाना चाहे उसे कौन मार सकता है। तो इसीलिए उसने बादशाह के सामने हिम्मत करके ये कहा, यानी कि दुनिया में सबसे सुप्रीम पावर जमीन पर जो अल्लाह ताला ने इख्तियार दिया वो बादशाह को, उस वक्त के हुक्मरान को दिया, वो सुप्रीम पावर है। और अगर उसी बादशाह की खातिर ही कत्ल किया जा रहा है तो फिर तो कोई अदर चॉइस रह ही नहीं जाती। तो इसलिए वो लड़का कहता है, टू होम शैल आई कंप्लेन अगेंस्ट योर ब्रूटैलिटी, मैं आपके जुल्म सितम के खिलाफ किससे शिकायत करूं, इफ आई एम टू सीक जस्टिस फ्रॉम योर हैंड, और अगर मुझे आप ही के हाथों इंसाफ तलाश करना है। बात तो बिल्कुल सही की, अगर मुझे आप ही के हाथों इंसाफ तलाश करना है तो मैं आपके जुल्म सितम के खिलाफ किससे शिकायत करूं। द किंग फेल्ट डिस्टर्ब्ड, बादशाह परेशान हो गया। एंड ऑन हियरिंग दीज वर्ड्स ही कुड नॉट कंट्रोल हिज टीयर्स एंड सेड, और इन अल्फाज को सुनते ही वो अपने आंसुओं पर काबू न रख पाया और उसने कहा, इट इज बेटर फॉर मी टू डाई देन to shed the blood of an innocent boy, बजाय इसके मैं एक बेगुनाह लड़के का कत्ल कर दूं, बेहतर है कि मैं खुद ही मर जाऊं। बादशाह बहुत परेशान हुआ उन अल्फाज को सुन के,
اور وہ اپنے آنسوؤں پر قابو نہ رکھ سکا اور اس نے کہا بجائے اس کے کہ میں ایک بے گناہ لڑکے کا قتل کروں بہتر ہے کہ میں ہی مر جاؤں. He kissed the head and eyes of the boy and presented him with a lot of wealth. اس نے اس لڑکے کے ماتھے اور آنکھوں کو بوسہ دیا اور اس کو بے بہا دولت سے نوازا. It is said, کہا جاتا ہے that the king also recovered within a week, کہ بادشاہ بھی ایک ہفتے میں صحت یاب ہو گیا. کہا جاتا ہے کہ بادشاہ بھی ایک ہفتے میں صحت یاب ہو گیا. تو یہ تھی تیسری پیرابل. اب ہم اس کی ٹیکسٹ بک کی ایکسرسائز کی طرف چلتے ہیں، یعنی پہلے آبجیکٹیو پڑھتے ہیں، MCQs. Question number 1. The slave had never experienced any dash. غلام کبھی بھی اس نے ڈیش کا سامنا نہیں کیا تھا. تو آپشنز ہیں A. pleasure, B. calamity, C. rule, D. war. تو اس غلام نے کسی کلیمٹی، بیٹا آپشن اس کا آنسر ہے، کسی کلیمٹی کا سامنا نہیں کیا تھا. نمبر 2. The boat started tossing means that the boat، یعنی boat started tossing سے کیا مراد ہے؟ وہ ہچکولے کھانے لگی تھی. تو یہاں پر ہچکولے کھانے سے کیا مراد ہے؟ آپشنز ہیں A. remained peaceful, B. started flying, C. started shaking, D. sank. تو اس کا C آنسر ہے started shaking. نمبر 3. The slave began to cry and tremble. وہ غلام چلانے لگا اور کانپنے لگا. وجہ کیا تھی؟ آپشنز ہیں in joy of getting a reward، انعام پانے کی خوشی میں، بیٹا in fear of being drowned، ڈوب جانے کے خوف سے، C. by seeing others crying، دوسروں کو روتا ہوا دیکھ کے، D. by the punishment inflicted by the king، یا اس سزا کی وجہ سے جو بادشاہ نے اس پر عائد کی. تو بادشاہ نے تو کوئی سزا دی نہیں تھی، تو اس کا بیٹا آنسر in fear of being drowned. نمبر 4. The slave was thrown into water. غلام کو پانی میں پھینک دیا گیا. وجہ کیا تھی اس کی؟ آپشنز ہیں A. to catch a fish, B. to drink water, C. to experience the true danger of life، اور D. to swim. تو اس کا C آنسر to experience the true danger of life. نمبر 5. who was نوشیروان؟ نوشیروان کون تھا؟ آپشنز ہیں a slave, بیٹا a sergeant, C. an accountant، اور D. a king of Persia. تو اس کا ڈیلٹا آنسر ہے a king of Persia. نمبر 6. the king was famous for his dash. بادشاہ اپنی کس خوبی کی وجہ سے مشہور تھا؟ A. cruelty, B. justice, C. injustice، اور ڈیلٹا wickedness. تو اس کا بیٹا آنسر اپنی جسٹس، انصاف کی وجہ سے مشہور تھا. نمبر 7. the foundation of oppression was small in the world means، کہ دنیا میں ظلم کی بنیاد چھوٹی ہی تھی. اس سے مراد کیا ہے؟ A. the condition of being ruled unjustly was found in the world، کہ دنیا میں نا انصافی کی بنیاد پر جو حکمرانی کی جاتی تھی اس کی بنیاد رکھی گئی. بیٹا the foundation of the building was small، یا عمارت کی بنیاد چھوٹی تھی. C. the oppression was not deep rooted، یا ظلم کی جڑیں بہت گہری نہیں ہوتی. اور D. there was little cruelty in the world، یا دنیا میں ظلم تھا ہی نہیں. تو اس کا C آنسر the oppression was not deep rooted. نمبر 8. the king fell seriously ill and all hopes of his recovery. بادشاہ بیمار ہو گیا اور اس کی صحت یابی کی تمام امیدیں دم توڑ گئیں. تو یہاں پر اس سے مراد کیا ہے؟ A. enlightened، B. went out of existence، C. were expected، اور D. faded. تو یہاں پہ آنسر آ جائے گا went out of existence، بیٹا آنسر. نمبر 9. for what purpose did the parents give consent to kill their son؟ والدین نے کس وجہ سے اپنے بیٹے کو ذبح کرنے کی اجازت دی تھی؟ A. for reputation، شہرت کے لیے، B. for money، پیسے کے لیے، C. to get rid of the naughty boy، اس شرارتی بچے سے جان چھڑانے کے لیے، اور D. to escape the duty of bringing up the boy، یا اس لڑکے کی پرورش جو تھی اس سے جان چھڑانے کے لیے. تو اس کا بیٹا آنسر فار منی، پیسے کے لیے. نمبر 10. on hearing the words of the boy the king could not control his dash. اس لڑکے کے الفاظ کو سن کے بادشاہ ڈیش پر قابو نہ رکھ سکا. تو اس سے مراد کیا ہے؟ A. army، B. people، C. rule، اور D. tears. تو اس کا ڈیلٹا آنسر اپنے آنسوں پر قابو نہ رکھ سکا. نمبر 11. the boy saved his life by praying to. اس لڑکے نے کس سے دعا کر کے اپنی جان بچائی؟ الفا قاضی، بیٹا کنگ، C. parents، اور D. God Almighty. تو اس کا ڈیلٹا آنسر God Almighty. اس کے سوال جواب کی طرف چلتے ہیں ٹیکسٹ بک کے.
Question number 1. What was the advice given by Naushirwan to his people? नौशेरवान ने अपने लोगों को क्या मशवरा, क्या नसीहत की? आंसर, he advised his people to avoid cruelty. उसने लोगों को नसीहत की कि जुल्म और सितम से बचें. They should be just and kind to one another. एक दूसरे से मेहरबानी इंसाफ के साथ पेश आएं. He also told them that the foundation of oppression was small in the world. उसने ये भी कहा कि दुनिया में जुल्म की बुनियाद गहरी नहीं है. Gradually it reached its present magnitude. हत्ता कि वो आज के मौजूदा हुजम तक आ गई. Whoever contributed to it is at fault. जिस किसी ने भी इसमें इजाफा किया वही गलती पर है. Number 2. What was the remedy suggested by the physicians for the disease of the king? बादशाह की सेहत याबी के लिए उन मुआलजीन ने क्या मशवरा दिया था, क्या इलाज सजेस्ट किया था? आंसर, the physicians suggested that the disease could not be cured by means of bile of a person having certain qualities. उन तमाम डॉक्टर से मिलकर ये मशवरा किया कि इसकी मुमकिन जो इलाज है वो सिर्फ यही है कि ख़ास खूबियों के शख्स के जिगर की रतूबत के ज़रिए इलाज किया जा सके. नंबर 3. Why did the boy look to the sky and smile? लड़के ने आसमान की तरफ क्यों देखा और वो क्यों मुस्कुराया? The boy looked to the sky and smiled because his parents, the Qazi and the king, agreed to kill him. लड़का इस वजह से आसमान की तरफ देख के मुस्कुराया क्योंकि उसके वालिदैन, वो काजी और बादशाह सब उसको मारने पर रजामंद थे. He prayed to God for help. और उसने अल्लाह ताला से दुआ की कि उसकी मदद की जाए. नंबर 4. What should be the role of काजी? एक काजी का किरदार क्या होना चाहिए? आंसर, शेख सादी was a great man of wisdom. He has presented versatile ideas in his books which are a great source of wisdom. यानी शेख सादी ने अपनी इन हिकायात में बहुत अक्लमंदी और दानाई वाली बातें की हैं. The role of a काजी is very important. He should make decision wisely and without fear. काजी को बगैर किसी डर खौफ के अक्लमंदी से फैसला करना चाहिए. His decisions form the foundation of justice and fair play and make a country strong. उसके फैसले एक इंसाफ की बुनियाद रखते हैं और इस तरह से एक मुल्क मजबूत होता है. A qazi should be just, honest and fair. एक काजी को ईमानदार, इंसाफ पसंद और मुनसिफ होना चाहिए. He should not favor anyone unduly. और वो किसी के नाजायज फेवर ना करे, किसी की बिला वजह सिफारिश ना करे. नंबर 5. Why did the king weep? बादशाह क्यों रोया? आंसर, the king wept because he realized his selfishness and felt ashamed of his intention of killing an innocent boy. वो बादशाह इस वजह से रोया क्योंकि उसको अपनी खुद गर्जी पर शर्मिंदगी महसूस हुई और उसने लड़के को कत्ल करने के जो इंटेंशन इरादात उसे तर्क कर दिया. नंबर 6. How did the king recover? बादशाह सेहतमंद कैसे हुआ? The king recovered within a week after setting the boy free. लड़का जो कि जिसको कत्ल किया जाना था वो वहां पर मौजूद था, तो बादशाह ने उस लड़के को कत्ल करने के बाद उसको आज़ाद कर दिया. God blessed him with health for his piety. और अल्लाह ताला ने उसकी इस अच्छाई की बिना पर बादशाह को सेहत अता कर दी. इसके जो एक्सटेंसिव क्वेश्चन आंसर है अब हम उनको पढ़ते हैं. क्वेश्चन नंबर 1. Why did Emerson think of the Gulistan as one of the Bibles? एमरसन ने गुलिस्तान जो शेख सादी किताब है उसको दुनिया के मुस्तनद तरीन किताबों में से एक क्यों तस्वर किया? आंसर, he thought of the Gulistan as one of the Bibles of the world because he found the universality of moral law in it. उसने गुलिस्तान को दुनिया की मुस्तनद तरीन किताबों में से एक तस्वर किया क्योंकि उसको इसमें उसूल इखलाक की आलमगीरियत मिली. Question number 2. How did the English scholars use Saadi's translated parable in the divine books? अंग्रेज मुफक्करीन ने किस तरह से शेख सादी की उन हिकायात को अपनी मजहबी किताबों में इस्तेमाल किया? आंसर, English scholars use Saadi's translated parables in their divine books till it was discovered to be an English translation of a Latin version of the Persian origin. इंग्लिश मुफक्करीन ने शेख सादी की उन तर्जमा की हुई हिकायात को अपनी मजहबी किताबों में इस्तेमाल किया, हत्ता कि पता चला कि ये तो शेख सादी का लातीनी ज़ुबान का तर्जमा, यानी कि शेख सादी ने फ़ारसी ज़ुबान में लिखा था, उसका लातीनी तर्जमा और उसको अंग्रेज़ी में तर्जमा किया गया है. यानी कि फिर जाके लोगों को एहसास हुआ कि ये अंग्रेज़ मुफक्करीन के अपनी
باتیں نہیں ہیں بلکہ یہ شیخ سعدی کی پیرابلز حکایات ہیں۔ کوسچن نمبر 3، ہاؤ ہیز ایڈون آرنلڈ ڈسکرائب دا گلستان؟ ایڈون آرنلڈ نے گلستان کو کس انداز میں پیش کیا؟ آنسر، ایڈون آرنلڈ has described the Gulistan in culinary terms as intellectual pilaf, literary curry and a kebab of a versatile genius۔ ایڈون آرنلڈ نے گلستان کو کھانے پینے کی اصطلاحات میں یوں بیان کیا کہ عقل مندی کا پلاؤ، ایک ادبی سالن اور ہمہ گیر فتین کے لیے ایک ذہانت کا کباب۔ کوسچن نمبر 4، what were the feelings of the slave during his journey in the boat؟ اس غلام کی سمندری سفر کے دوران کس قسم کی توقعات تھیں یا وہ اس کو کیسا محسوس ہو رہا تھا وہاں پر بیٹھ کے؟ آنسر، once a king and a Persian slave were sailing in the same boat, the slave had never been at sea and never experienced any calamity۔ کہ ایک دفعہ ایک بادشاہ اور فارس غلام، فارسی کا رہنے والا یعنی کہ ایرانی غلام، ایک ہی کشتی میں سفر کر رہے تھے اور غلام نے کبھی بھی سمندر کا سفر نہیں کیا تھا۔ After some time the boat was hit by storm and it was started tossing۔ کچھ دیر کے بعد کشتی طوفان سے ٹکرائی اور ڈولنے لگی۔ The slave was terrified and began to cry and tremble and created inconvenience for others۔ غلام کو بہت زیادہ خوف زدہ ہو گیا غلام، اور اس خوف کے مارے وہ کانپنے لگا اور چلانے لگا اور دوسروں کے لیے بھی وہ بے چینی پیدا کرنے لگا۔ The king was also much disturbed، اور بادشاہ بھی بہت پریشان ہو گیا۔ The people tried to pacify him but he did not listen to anyone۔ لوگوں نے اسے تسلی دینے کی کوشش کی لیکن اس نے کسی کی بات نہ سنی۔ Question number 5، why did the king order to pay for the salt؟ بادشاہ نے نمک کی قیمت ادا کرنے کا کیوں کہا؟ آنسر، the king did not want that it should become accustomed to get the things by force and the village be ruined۔ بادشاہ نے اس وجہ سے منع کیا اور قیمت ادا کرنے کا حکم دیا کہ ایسا نہ ہو کہ زبردستی چیزیں وصول کرنا ایک رواج بن جائے اور پورا گاؤں تباہ ہو جائے۔ Question 6، what will happen if the king eats one apple from the garden of a subject؟ اگر بادشاہ اپنی رعایا کے باغ میں سے ایک سیب کھاتا ہے تو اس کا کیا نتیجہ نکلے گا؟ آنسر، if the king eats one apple from the garden of a subject his slaves will pull down the whole tree۔ اگر بادشاہ اپنی رعایا کے باغ میں سے ایک سیب کھاتا ہے تو اس کی فوج سے تعلق رکھنے والے لوگ پورے درخت کو جڑوں سے اکھاڑ پھینکیں گے۔ Question number 7، what will happen if the king allows 5 eggs to be taken by force؟ اگر بادشاہ زبردستی 5 انڈے وصول کرنے کا حکم دیتا ہے تو اس کا کیا نتیجہ نکلے گا؟ آنسر، if the king allows 5 eggs to be taken by force the people belonging to his army will put 1,000 fowls on the spit۔ اگر بادشاہ 5 انڈے جبری طور پر وصول کرنے کا حکم دیتا ہے تو اس کی فوج سے تعلق رکھنے والے لوگ ہزاروں مرغیوں کو سیخوں پر چڑھا دیں گے۔ Question number 8، what is the fate of a tyrant؟ ایک ظالم حکمران کی تقدیر میں کیا لکھا ہوتا ہے؟ آنسر، a tyrant does not remain in the world but the curse on him abides forever۔ ایک ظالم حکمران ہمیشہ کے لیے دنیا میں زندہ نہیں رہتا لیکن اس پر بھیجی جانے والی لعنت ہمیشہ کے لیے لکھ دی جاتی ہے۔ Question number 9، what did the physician suggest for the king's health؟ وہ تمام معالج مل کے اس نے بادشاہ کی صحت کے لیے کیا مشورہ دیا؟ آنسر، the physicians suggested that the disease could not be cured without the bile of a person having certain qualities۔ ان جو اتباع تھے، طبیب تھے، انہوں نے یہ مشورہ دیا کہ یہ علاج اس وقت تک ممکن نہیں ہے جب تک خاص خوبیوں کے مالک ایک شخص کے جگر کی رطوبت کو حاصل کر کے بادشاہ کو نہ پیش کیا جائے۔ Question number 10، what did the قاضی do؟ قاضی نے کیا کیا؟ آنسر، the قاضی issued a decree to shed the blood of an innocent boy for the health of the king۔ قاضی نے حکم جاری کیا کہ بادشاہ کی صحت کی خاطر ایک بے گناہ لڑکے کا قتل کر دیا جائے۔ Question number 11، how did the king feel after hearing the boy's words؟ اس لڑکے کے الفاظ سننے کے بعد بادشاہ نے کیا محسوس کیا؟ آنسر، the king felt disturbed، he could not control his tears، he said that it was better for him to die than to shed the blood of an innocent boy۔ بادشاہ بہت پریشان ہوا اور اپنے آنسوؤں کو قابو میں نہ رکھ سکا اور اس نے کہا کہ بجائے اس کے کہ میں ایک بے گناہ لڑکے کا قتل کروں بہتر ہے کہ میں ہی مر جاؤں۔ Question number 12، how did the king treat the boy finally؟ بالآخر بادشاہ نے اس لڑکے کے ساتھ کیسا برتاؤ کیا؟ آنسر،
The king kissed the head and eyes of the boy and presented him with a lot of wealth. उस बादशाह ने लड़के के माथे और आंखों को बोसा दिया और उसको बहुत सी दौलत से नवाजा. Question number 13. Why did the surgeon order the slave to be thrown into the water? उस सिपाही ने उस गुलाम को पानी में फेंकने का हुक्म क्यों दिया था? Answer. The slave did not know the safety of the boat before facing the danger of being drowned. وہ غلام ڈوبے بغیر اس کشتی کے تحفظ کا اندازہ نہیں لگا سکتا تھا. The surgeon wanted to teach him a lesson. اس لیے فوجی نے, اس سپاہی نے یہ پلان کیا, منصوبہ بنایا کہ اس کو ایک سبق سکھانا چاہیے. تو یہ تھا آج کا ہمارا لیسن. اگلے لیسن کے ساتھ دوبارہ پھر حاضر ہوں گے. تب تک کے لیے اللہ حافظ. بہت شکریہ.